त संगवारी हो, ए हरे माना रायपुर के स्टेडियम, पुलिस ग्राउंड, जहाँ पर भर्ती होथे। त ए मेर बहुत स्ट्रिक्ट भर्ती होथे, ओला देख ला ध्यान से। हाइट वाइट में भी एकदम, ए मेर हाइट वाइट नापत हे। बाकी ग्राउंड ए दे हे, अभी 800 दौड़ चालू हो गए, तो बहुत झन मन दौड़त हवय माना रायपुर में। और ग्राउंड एकदम चरकुन हे ना, 800 ला निकालना बहुत मुश्किल, कठिन हो जात हे। 100 मीटर ला भी मतलब गिने चुने लोग मन ही टाइम में निकाल पाथे, बाकी ना एकदम धीरे धीरे, काबर कि दर्रा भी हे ए मेर हा। और बाकी पुलिस मन खड़े हवय। वीडियो वीडियो मोबाइल वोबाइल तो अलाउ नहीं है, लेकिन मैं जैसे तैसे करके बनात हूँ। बाकी ए मेर चिप बांधात हे और हाइट नापत हे ए मेर। अगर कोई हाइट वाइट में फेल हो जाता, कुछ भी चीज़ में फेल होता, तो ए मेर बगल में, एग्जिट गेट के बगल में अपील के ऑप्शन है, अपील करवा सकत है। बाकी ये भाई मन अभी जाही थोड़े। कैसे दौड़े जाहा का यार? दौड़े जाहा अभी? ए भाई आ गए। क्या दौड़दा रे यार? तो देखा संगवारी हो, खींचे नहीं सकत हे ना, बहुत एकदम धीरे धीरे, स्लोली स्लोली एकदम। काबर कि दर्रा, बहुत झन मन जूता पहने, बहुत झन खाली पैर भी दौड़त हे। तो जे खाली पैर दौड़त हे, तेला दिक्कत होथे, और जे जूता पहने नहीं, देखा हे भाई, मस्त दौड़त हे। तू भाग मिल्खा भाग, भाग, भाग मिल्खा। संगवारी हो, जिसने लाइन में लही हे, देखा तो जैसे कि पुलिस वाला लात हवय लाइन में, उसने लाइन में लही। कैंडिडेट मन ला इसने लाइन में लाना है और शारीरिक नाप जोख करवाना है। ओकर बाद दौड़े बर ओही ती ले जात हे ना, ओही ती बहुत झन मन खड़े, तेती ले जात हे। तो संगवारी हो, ए मेर ला माना रायपुर के हा दौड़ना स्टार्ट हे दे। ए मेर खड़े सब झन धीरे धीरे निकलही। ग्राउंड हा एकदम चरकुन ग्राउंड है, तो खींचना बड़ मुश्किल हो जात हे। बाकी सब झन एदा हे ए मेर। तो यहाँ से दौड़ चालू है, बाकी सब झन बैठे हैं और सब ये जो दिखत है ना, सब में चिप लगे है। तो संगवारी मेर 100 मीटर के दौड़ चालू करने वाला है, देखत हे दे, अभी करे नहीं है, अभी अगोरत हे। तो संगवारी हो, देखा हे, निकलत हे हवय धीरे धीरे, दौड़ चालू हो गए। अब तीन तीन झन के लाइन लगा है और दौड़त हे, निकलत हे, एक्सरसाइज करत हे ताकि बढ़िया से दौड़ पाई 100 मीटर के दौड़। देख सकते हो भाई मन दौड़े बर तैयार हे दे, वो सीटी मारिस, निकल गिस। और वैसे करके वो ये मन तहू भाई मन जात हे पूरा दौड़ में, ट्रैक में जात हे सब झन दौड़े बर। और बाकी मैं सिंगल ए मेर, मोला वीडियो बनाए के परमिशन दे तो वीडियो बनात हूँ।